ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय
ॐ ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं
श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्री ह्रीं क्लीं श्री लक्ष्मीनारायणाय नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं लक्ष्मीनारायणाय